के शादी हमर अब करे जा पाटोगे कि कोना के कॉल भी जान के शादी हमर अब करे जा पाटोगे। महिमा डीजे मीठी मीठी बतिया तू बोलल कियारबा डांटोगे। मीठी मीठी बतिया तू बोलल कियारबा डांटोगे। कोना के कॉल भी जान के शादी हमर अब करे जा पाटोगे। कोना के कॉल भी जान के शादी हमर अब करे जा पाटोगे। महिमा डीजे दोसरा तू घरवा के अब कोनिया बनल ही रोशन के बारे में नई कोनियो सोचल ही। लेके दोसरा तू घरवा के अब कोनिया बनल ही रोशन के बारे में नई कोनियो सोचल ही। राइटर अभिषेक बा के नहीं बिहार बाटोगे। छोटू अभिनय के ने प्यार बाटोगे कि कोना के कॉल भी जान के शादी हमर अब करे जा पाटोगे कि कोना के